संगवारी हो, अपन के अपन चैनल सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। जय जोहार बोल दे बेटा। हाँ, हाँ, लव you बोलथे। वाह दे, वाह दे, लव you बोल दे। तो संगवारी हो, अभी हमन जात हन हमर भाभी के ओकर बहिनी यहाँ। तो आप मन ला मिलाहूँ मोर भाभी के बहिनी मन से संगवारी हो। महूँ अब्बड़ दिन बाद मिलहूँ। तो अभी तो एक झन फिलहाल बैठे हे, एला हमन फाफड़ से उठाए हन, हमर गाड़ी में बैठारे हन। काबर कि हमन अभी जात हन शादी में संगवारी हो, आज धरम टीका। हमर समधिन लाग हे ना, मतलब कि एकर बहिनी, अब समधिन तो मानहा, त मैं दीदी कथों। तो दीदी के नाव ओकर देवर के होवत हे संगवारी हो, तो आज धरम टीका हे, तो हमन जात हन। तो भाभी बैठे हे, अभी दू झन अउ बैठे एकर बहिनी मन ह। तो चलो मैं मिलवाहूँ आप मन ला, ना वो? हाँ, ये शर्माथे अब्बड़, नहीं बोल क्या होई। तो एती बर बड़ा वड़ा बनत हे संगवारी हो। बल्लू आवे का अंदर हाथ? आ ना। ये हरे एक झन ओकर बड़े बहिनी के घर। चला ना जी, बाबू घर क्या? आजा बेटा बाबू। मम्मम पिएगा? मम्मम रख उसको, चल वो वाला पानी को पकड़ के जाएंगे, चलो। हाँ, वाह। तो अभी हमन जात हन संगवारी हो अंदर। देख के रेंगना बेटा, दादू। होटल दुकान हे संगवारी हो। ये देखो जाम जो कि अभी छोटे छोटे फरे हे। कहाँ जाबे बेटा? ये देखो आमा पेड़, लेकिन एको ठो नहीं फरे लगथे आमा सामा। यहाँ देखो एती बर के चूल्हा में का बनत हे, अभी का बनत हे भैया? कुछु नहीं डला हे। नहीं डला हे, जलेबी बनत हे। अच्छा, वो हे का? चाशनी। चाशनी। आवत, आवत हे। अउ सबसे मेन चीज हे, देख तो बाबू मिट्ठू रे। हाय मिट्ठू, ए मिट्ठू। हाँ। ए देखो, ए देखो संगवारी हो, नान झन निन्नी। ये देखो, आना पुजारी, लाइट ला जलाना, एकदम अंधियार अंधियार दिखत हवे। तो ये हरे हमर भाभी के छोटे बहिनी, सब झन ले छोटे वाली। नहीं, ठंडा पानी हे। संगवारी हो, देखो, ये दे बांटत हे हमर समधिन, यानी कि हमर पूजा हा। सब झन ला स्प्राइट बांटत हे। ये दे बाबू ला, मंकू ल दिसे, मोला दिसे, धर, पी। ओ नहीं पिया, ते पी। अपन समधी के बेटी ला पाए हबे। का नाम हे आय का? अब बाकी तो मोला आए नहीं बोले बर वो। का नाम रखेस या? चित्रांशी। संगवारी हो, देखो ये दे जलेबी बनत मस्त बढ़िया, अउ अभी बहुत अकन बन के रेडी हो चुके हे। ये देखो कोन कोन ला खाना हे ते बताहू। एती बर चाशनी में डूबे वाला ही रखा हे। संगवारी हो, यहाँ से आप ए बैठ के पूजा, ए दे, ए दे। ए दीदी भैया तैयार हो गए, दीदी भी, हाँ। ये देखो, अब चलो निकलबो, बहुत ज्यादा गरमा दादा। बैठ जा बेटा। आई औलाद मोर माँ। कोन हे आनी? निन्नी ल भुला गे रे भाई। आई, वो आया। आई, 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 तोला नहीं। तो निन्नी धरे, तो निन्नी भुला गे रे दादा, मोर भुरी ला वो। हाँ, चल। सियान ला भुला गे रे दादा, ओती गवान ला भुला के आन ता। तो संगवारी हो, अभी अटारी गाँव आ हन। हम पहली बार सुने नहीं अटारी गाँव ला। हम एती बर के गाँव वाँव नहीं जानत रहेन दादा। मैं अशोका गाँव फिर पहली बार सुने रहेंव, जब ते बताइस तब वो। कोन कोन जानत रहे तेला बताओ। अभी पहुँचने वाले हन संगवारी हो, एती बर बहुत ज्यादा धूप हे बा। हमर कोती त मस्त दिस मौसम ह। एती पानी नहीं गिरे का? थोड़ा नहीं गिरे से, सुबह सुबह पानी नहीं गिरे। 4 बजे, 5 नहीं बजे के साथ जुड़ गए हन। हाँ। 4 बजे नींद खुल गई। तो संगवारी हो, हमन अशोका गाँव पहुँच चुके हन। देखो मस्त बढ़िया गाँव में ट्रैक्टर वैक्टर मन चलथे। मस्त मस्त लांडा मन ह ट्रैक्टर चलावत हे। आ दे। ये देखो मस्त बढ़िया। तो ये देखो संगवारी हो, पहुँचने वाले हन। ए दे संगवारी हो, पहुंच गए हमन शादी वाले घर में। अरे भैया, अगर ऊपर घर से कहीं बाजा वाजा लगाए ना, तो पैसा वसूल होना चाहिए। जांगर है, चलो, रिकॉर्डर लगा। हो, ए देखो, ये हरे ओकर एक झन बहिनी, जेकरे हमन अभी शादी में हन, तो बात करत अभी हो। ओ गाड़ी ल ओती खड़ा कर देन, बल्लू आत हे। ए बेटू, चलो। ए देखो संगवारी हो, सब बैठे हेवय अभी। ये देखो, रिंगवानी परिवार में आपका हार्दिक स्वागत करती है। इसने भी एकदम बहुत चलत ना, इसने वाला। अखिलेश्वरी। संगवारी हो तो सब बहिनी मन मिलत हे अभी। एकर बुआ के बेटी सब सेम सेम दिखे। ए बाबू, देख के संगवारी हो, जेकर शादी में आए हन, त देखो, ओती बैठे हे। ये दे। हाँ, ये नया वाली हरे दुल्हनिया। बे बेचारी मन ह सोए हेवय, काबर कि नहीं, वो कुछ नहीं बोलत, त मैं बोलत कहाँ, सोए थके बेचारी मन त। त बहुत लेट हो जाथे ना, थकावट लगथे त। त देख ना, कुछ भी बोल देथे संगवारी हो, हमर भौजी ह गए ना पूरा। त ये दूसरा नंबर, मैं तीसरा हूँ, वो छोटे। देखो, ये सब झले छोटे, ये पहला है, वो दूसरा है, वो तीसरा है, ये चौथा है। ये मन सब कोई मोला का कहा भी जानता है? हमला दया खातिर ऊपर आ जाता है ना? तोला कैसे झेली की? लेके हाँ, ओकरे ऊपर दया मारो। ओके, बता दे। हमर संदीप ला एक ठन नेवता दे हना। त? का किया है, वैसने बनाही कीजिए हो। हाँ, हाँ। त आहू हमर चंगोरा भाठा घूमे बर। तो संगवारी हो, अंधेरा में बैठे रहिस हे, ठीक है, सब झन तो उतना अच्छा से दिखाई नहीं दिस हवय। बुआ है, वो हमारा डेढ़ साल से ननद मन भी है, ठीक है। तो सब झन मस्त बढ़िया शादी माने बर आए हे संगवारी हो, सबके हालत खराब लागत गर्मी सेती। अच्छा लगा शादी में? तो देखो बिचारी मन मस्त बढ़िया शादी मानत हे। हमन सब डहर ला घूम घूम के देखत हन घर मन ला। ए मन हमर देवर ए, ममा ससुर ए। हाँ। ले आए, काय घूम लेथन, तहन बाद में अउ मौका मिलही, तहन नहीं दे। ये मस्त है यार, बड़ा मन के खुशबू आ संगवारी, अभी चौथी आही ना। ए हरा एक झन बाऊ ए दे। सबो झन बाऊ बिजी है। इसे लेना है। ए नोनी, ओपार हो ना। ए कुन दिन आगे हमार भाई है बोरिंग के रोते। ए टूरी अरे। ये दे हमर दमांद हरे, क्रीम पाउडर अब्बड़ लगाथे, देखे के बस नहीं। अभी तैयारी चलत हे रे, कंकर मोड़ छोड़वाही तेकर, पर हमन हो सकही त घर के लिए निकल जाबो, काबर कि हमन जाबो संगवारी हो, लेट हो जाही। तो संगवारी हो, अभी के बज गए हेवय? तो संगवारी हो, अभी 6:30 हो चुके हैं। अब हमन अब निकलबो यहाँ से। तो चलो, सब झन जोरा के अब जाबो संगवारी हो घर। तो चले अब घर संगवारी हो। जय भगवान, जय। तो संगवारी हो, कल ना 9:30 हो चुके रहिस हे रात ले, तो मैं वीडियो का एंड नहीं करे रहे हूँ संगवारी हो। हालत एकदम खराब लगत हे, कल के बहुत लेट हो गए रहिस हे। तो मस्त बढ़िया देखो, यहाँ से बड़ा पूड़ी लाड़ू वाड़ू ला हन, अशोका गांव ले। अउ ना मोला साड़ी दे हे, तेला दिखावत हूँ संगवारी हो, मस्त हे, सुंदर अकन ले साड़ी ह। ये देखो, कितना बेहतरीन हे तेला, मस्त लगिस धन नहीं तेला कमेंट में बताओ। साड़ी ल दे हे शादी घर में, एक ठो साड़ी दे हवय, जेला ना हमन, मतलब बहुत अकन वीडियो नहीं बना हो संगवारी हो, काबर कि मोर मोबाइल में ना चार्जिंग सिरा गे रहिस हे। तो देखो ये वाला साड़ी, एला ना हमर यहाँ हमर समधिन दिस पूजा, काबर कि हमन ना सब घर गे हन लाइन से। पहली शुरू दतरेंगा गे हन, दतरेंगा के बाद गे हन हमन पाटन, अब पाटन ले तहन सीधा गे हन हमन ह अशोका गांव। तो मस्त बढ़िया हमन ह जाए के टाइम तो नहीं हमायन काकरो घर, लेकिन वापसी में सब घर 2-2 मिनट कम से कम बैठे हन। उतरेन ता तो पूजा दिस, नहीं लगा के होता बोल। पहली बार आहस करके संगवारी हो, तो कैसे लगिस हे आप मन ला तेला कमेंट में जरूर बताओ। और जितना झन दिखाए ना, ओमन सब वीडियो देखथे ना, तो हमू मन ला दिखाबे ना जी बोलिस हे, तो मस्त बढ़िया दिखा हो संगवारी हो, काबर कि सब्सक्राइबर मन ह भी तो खुश होना चाहिए नहीं, तो सब झन मस्त बढ़िया खुश होइस हे। अउ आप मन ला कैसे लगिस ये वाला वीडियो, तेला कमेंट में जरूर बताओ। अउ मस्त बढ़िया मिलहूँ मोर भाभी मन से, मतलब नहीं, मोर भाभी तो एके झन हे, ओकर बहिनी मन से संगवारी हो। तो चलो, मैं अपन ये वाला वीडियो ल यहीं तक रखता हूँ। अच्छा लगी, लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जब तक ले बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।